राम राम सारे भाण भाइयां नै, काकी ताइयां नै, धी जमाइयां नै, यारी असनाइयां नै, सारयां नै राम राम। ठीक ठाक सारे मौज जोग में। राम नै कर लिए हैं बादल, यो इबकै पांडा छोड़दा नहीं है। और वीडियो शुरू कर लिया, काल होया है काम टुकड़ी आला। और आज ही थोड़ा मोटा मोटा सा संगवाया सै, और संगवाऊंगी फिर पाछा इकट्ठा ही सफेदी और हो लेगी जब। इब इसनै संगवाऊंगी, फिर वा खिंडेगी न्यू इस्से कै ढाल। तो बस सारा एक बार इकट्ठा कर लेंगे। इतना मोटा मोटा हा हांडण के सा कर ल्यूं बस, और फालतू कोनी बणदा। के मैं थकान भी बण ज्या है, सारे दिन हांड फेर में घणी थकान हो ज्या है। आड़ै यो कर दिया भाई, आड़ै यो ना करणा था, आड़ै यो छोड़ दिया, आड़ै यो कर द्यो। सब दिन न्यू सिर खाया सो न कसूती ढाल, घणे निकम्मे हाथ लाग गए। टुकड़ी लाणी है, बोल दी अर बट खा जा, जब भाई बेटी चो तकतूली सा था। और ऐसे नहीं होगा, ऐसे नहीं करूंगा, एक बार में बोल दो, बार बार ऐसे नहीं होता। के बोलना रहे मेरा बीरा, कर दे मखा। के हम फालतू बोलां तो बाज्या, देख इसी अधोरी पीसे द्यां और फिर अलिमित काम करवाणा पड़े। माड़ी इसी के न्यू नहीं कह सकते भाई आड़ै न्यू कर दे, फट दे नाट ज्या। नहीं, यहाँ पर नहीं होगा, नहीं, ऐसे नहीं करेंगे। ठीक मखा भाई, तो फिर बन गया सारा। और चले गए वह, तो मखा इब ल्या दिखा द्यां मोटा मोटा सा दिखेगा, ये बत मोटा मोटा आगे भी कित कित लुआई सै न्यू दिखाऊंगी। और सारा न्यारे न्यारे ढाल की लाग रही सै, कित्ता किसी है, कित्ता किसी है, कित्ता किसी है, थोड़ा सा न्यू सा काम चल गया, इतना ही बहुत। और फालतू तो पीसा ला के लेना था इस पर, कोठी काठिया पर तो लाओ अभी। तो अपना इब टेम हो रहा है 9:20 का, पहले मखा ल्या वीडियो बना दे, चुनचान बया है, रसोई में बढ़ रही थी, मिर्च मिर्च छोकूंगी के मैं रायता बनाऊंगी बूंदी का, वा बेगी धर रखी है। और के कासण पड़े थे वा करे हैं, फिर मखा वीडियो नै एक बार एडिट करके ना अपलोड पर ला के ना, और फिर काम करूंगी, मखा फिर रोटी टुक्का बनाऊंगी। कई बार वार हो जाए ना तो उसमें न्यू हो जाए को कि ये कौन दे सजी सी अपलोड, टेम लाग गया रहा तो उसमें फिर तम बाट देखण लाग जाओ। और मैं फिर 11 बजे तक भी वार कर दूं तो या अच्छी बात कोनी। तो चलो इब दिखा दूं। ये लुआई सै इस थाम की उतर रही थी, ये नीचे सै ये इसी, इसी लाल लाल रंग की, ऊपर ये इसमें मिलती जुलती ऐसी होगी। तीन टुकड़ी बच रही थी, ऊपर ये फिर छोटी थी ना, उस कारण माड़ी सी फालतू लागी है, तो इतनी थी ये लुआई सै। और इतनी ये बाहर लगी उतर रही थी, गेट लाग गया ना बड्डा बड, उस तो ये क्यूकर उतरे हैं बेरा ना, ये इसकी भी उतर रही थी, इस पर भी लुआ दी। तो थोड़ी ही नूनी कोनी लागेगी, भुर भुर कोनी पड़ेंगे, पड़े रहेंगे केक दो डाल के। और सारे दोनों एक से थे, ये इस पर सारा पर लाग रही थी, उतर कोनी रही, और इस पर भी सारे पर लाग रही थी, इनकी तीन तीन उतर रही थी, तो ये करवा दी। और करवाई सै, हट ले, परे हो ले। थोड़ी सी ये लुआ दी आड़ै, वाश बेसन लागेगा, आड़ै ये लुआ दी 2-2 फुट ताई, और आड़ै लागेगी टंकी ऊपर, उसका पानी चढ़ेगा ऊपर। छोटी सी एक टुकड़ी आड़ै लुआ दी, मखा भीत आली कोनी रहेगी सारी बार। और ये 6-6 फुट ताई इस पर लुआ दी भीत पर, गुंजा है बाथरूम भी। और ये सोचूं थी थोड़ी ना घणी पाई, ये थोड़ी तो गड़बड़ होगी। फिर मैंने देखा इस भीत पर सारी पर ला ली ना, जब टुकड़ी तो मखा रे थोड़ी दिखे है, बोले हाँ थोड़ी सै। तो फिर ये मिक्स करवा दी इनमें, नीचे दो पट्टी इनकी, फिर दो दूसरियां की, फिर बीच में एक इनकी, फिर दो उनकी, फिर ऊपर दो, ये न्यू मिक्स करवा दी। तीनों दीवारां पै होगी ये, न्यू होगी ये तीनों पै, मतलब काम चल गया, न्यू होगी ना तो ठीक लाग गई, ये भी भूंडी कोनी लागदी। और ये सै टुकड़ी काला रंग की, दांव साफ होंगी जब दिखेंगी। और फिर एक सब तै बढ़िया बात सै, आड़ै लागेगी सीट वा इंग्लिश, मच्छर हो रहे हैं इसमें भी कसूते। अगर थसलनी कोनी ये, चिकनी कोनी, उस बाथरूम की चिकनी घणी सै, दो बार पड़ ली, मैं ले उस जे पड़ ज्या हूँ। ये आड़ै लागेगी, वाह, जाली, इस कानी बोरी कानी पानी चल्या जागा, नाली कानी। तो यो, ये बाथरूम में लागगी इतनी इतनी, ये ऊपर है, अरे यो नीचे फर्श, या फिर पैड़ी होगी। और उस कमरे की एक बार तो दिखा दी थी, ले चलो ये फिर दिखा ल्याऊँ एक बार और। और ये तो स्यामी लाग गई, ये इसमें लाग रही है, मिक्स हो गई। और फिर ये बराबर में डिडो भी ला दी, ये लाग गई। ये इस कमरे में सै। और यो पड़्या है उस बेड का सामान जो लॉबी में था, वो घाम ला दूं मखा, फिर टेकांगे। घाम किसा लाण देता है, यो इसा होया खड़्या है। बादल करी जमा, और वो बेड घल रहा है उड़ै स्यामी साइड में, तो उसने इस कमरे में घाल देंगे, अरे गाबा पड़ जाएगा, तो काम चल जाएगा। और इब चालां भीतर, भीतर की दिखा द्यां। तो एक तो जो ये या सै सारे की, या कोन थी पहल्यां, एकली वा सफेदी सी कर रखी थी धोली, और वा फिर जमाए खराब सी लाग गई थी, तो फिर इसका चौगरदू का एक एक ये पट्टी ये लुआ दी, इब ठीक हो गया। अरे एक या थाम्ब के लुआ दी, एक इस थाम्ब के होगी, और स्टोर में ये इस रंग की स्टोर में लाग रही है, इस रंग की, ये इस रंग की स्टोर में सै। और कुछ तो ये मंदिर का सारा थी, ये न्यू मंदिर में थी, और कुछ फिर ये इसका सारा जगह बच रही थी भीत, उसका सारा का भी लुआ दिया। आड़ा भी नूनी सी घणी बढ़ रही थी, रेत माटी पड़ी है जा था, तो ना तो ऊपर न देखियो और ना नीचे न देखियो, चौगो दोनों जमा बुरा हाल सै, बस बीच बीच में देख लियो। ये स्टोर में लाग गई, और फिर ये स्टोर का सारा, ये इतनी तो लाग रही थी इसमें वॉश बेसिन का तला, और फिर ये इतनी और लुआ दी नीचे, दूर लग हो गया, यो भी नीचे कोन लाग रही थी इसमें। अरे बा, इसका सारा मशीन का सारा जगह थी, इस पर लाग गई, और ये इस पर लाग गई, पटड़ी कानी आली भीत पर, जंगला का सारा का, और इतनी ये लाग गई आड़े इस भीत पर। और एक वा सारा फिर जो अलमारी आली भीत सै ना, उस पर लाग गई। और ये भीत सै तो नई पाछे की बनावड़ी, और ठीक सही है जमा, इनका कुछ कोनी हो रहा, नूनी चढ़ रही थी इन पे। ये देखो, ये कति सारी ठीक सै, आड़ा का ट्राइपॉड धरया, इनका कुछ नहीं हो रहा। और ये थी, ये जो ये सै, 2.5-2.5 फुट ताई लुआ दी मिक्स करके ने, एक डाल की ये सै और फिर एक डाल की ये सै। और ये पहले देखण को नहीं दी, हाँ, थोड़ी रहूंगी, थोड़ी रहूंगी, ना तो इस भीत में लुआ दियो इनने। फिर मखा ठीक सै, थोड़ी सै तो भाई टाल कर देंगे। फिर बोला ना, आड़े भी लाग गई इस भीत में भी, और बोला इस पर भी लाग जाएगी, तो या फिर या एकली भूंडी लागेगी। चल बोला और देख के ल्यावांगे। और फिर जो ये छोटी सै, ये पाई कोनी, वो सारा सौदा उठ्या पाया, तो फिर ये पाई बड्डी, दो रंगा की ली आई। फिर ये मखा मिक्स सी होके लाग जाएंगी। फिर ये गिणी आके न, तो ये भी उतनी ही पाएगी लागण जितनी। मखा इस दीवार पर सज जाए और खामखा मखा इसकी टाल हो जाए, इस पर कोई जरूरत कोनी थी घणी सी। बोला ना, ठीक हो गया, भीतर भीतर सारा लाग गई। इसमें जणू बाथरूम में लागे रही थी, सारा ऊपर ताई लाग रही है। मखा ठीक सै, सारा लाग गई तो ठीक हो गया। ये कुछ ये न्यू तो ये दोनों कोले दिखे हैं, इन पर लाग गई। और न्यू स्यामी तो ये इसी ये भी दिखे, मैं तो मखा ये दो रंग की होगी, मन्ने तो ये इसी इसी जो स्यामी सै ये फ्रिज धोरै इसी ठीक लाग गई मखा। फिर चलो होगी, फिर दादी ने बोली ना, ये परली ठीक सै, ये बढ़िया लागे हैं तो मखा ले चलो ये भी होगी। अर ये इसका बराबर का होगी, ये स्टोर में होगी, तो सारा होगी, भीतर की कोई जगह कोनी बची। और यो फिर भीतर का दिखा द्यां, न्यू सामान किते किते पड़्या है, ओला सोला। ये सारी भीतर का होगी, आड़ा होगी 4.5-4 फुट ताई। या तो पिछली दीवार होगी और या फिर बेड की साइड आली होगी और या होगी फिर पटड़ी कानी आली और या होगी फिर लॉबी कानी आली। तो मन्ने तो लागी सारयां तै बढ़िया ये भीतरली। अच्छी लागे, हल्का हल्का रंग सै। अर छोटी छोटी ये न्यू जो ईंटां का डिजाइन होया करे ना, न्यू डिजाइन बना रख्या है इनका। अरे यो हो गया सारा खराब, दिखेगा तो ये दिख्या, ऊपरली साइड हो रही है खराब, वा हो रही। ये देखो, कति सारा खराब हो गया, भीत का सारा लाग की ना। तो ये यो न्यू हाल सै यो सारा। तो मखा इसने ऊपरला ऊपरला नै उतरवा देंगे रे, यो रह जाएगा। और यो बॉक्स सही समझ लो, यो रह जाएगा, यो सारा उतर जाएगा। तो नीचा भी हो जाएगा घणा बड्डा का, के करना है बता, ऊपर लग बाल लागण दे ना, बेलर लागण दे ना, मार की डगन हो रहा सै। तो आड़े तै और दिखाऊं, देखा, दिखा तो किमे, उड़े तै तो कर दिए, कैमरा टेढ़ा हो गया। फोन आ गया मैं, अरे उठाना पड़ेगा। तो इब राम राम सारयां नै, जोड़ भी वीडियो बने उतनी बना दी सै, देख लियो इब इसने, अर बता दियो देख के मन्ने किसा लाग्या, अर ऊपर नीचे बताऊं थी देखियो मतन्या, अर श्यामी श्यामी बीच बीच में देख लियो और मन्ने कमेंट करके बता दियो किसा लाग्या। इब 2 दिन में और सफेदी हो जाएगी, और जब अपना फिर साफ सफाई का लागांगे, सहज करी जाएंगे फिर तो अपनी। और इसका और नीचे से कुछ कराण की जी में थोड़ा बहुत न्यू जुगाड़ी काम की, फिर यो श्यामी आला अड़ंग बड़ंग कोन दिखा पड़्या, तो यो भी देखांगे जा बात बन गई तो। तो इब राम राम सारयां नै फेर तै।